50। बुंदा। बुंदाबाई साहू तरफ से 50 के नोट अर्पण होए। बोलो कसरधा भगवती की जय, ओकर कुटुंब परिवार की जय। अब संचालक से निवेदन है, अभी एकर बाद अकलतरा, ओकर बाद मौभाठा। चलो, नहीं तो अउ मंडली नहीं है। आओ, चलो, ठीक है, कोई बात नहीं। तो याद रखो दाई, हनुमान जी कोन हे? बेंदरा हे, लेकिन बेंदरा होए के बावजूद भी एक ठन काम करिस, तेकर सेती ना गे लंका। प्रभु मुद्रिका मेलि मुख बारी, जलधि लँघि गए नाहीं, जलधि लँघि गए अचरज नाहीं। मुंदरी ला दिस, तो मुंदरी ला देखो, जेकर कर जेब रही ना, वो जेब में रख लिए मुंदरी ला, है नहीं? आजकल कपड़ा वाला मन घलो अतका छूट देवत हे। आज अभी मैं नवा साड़ी देखे हों, साड़ी के अंदर में एक ठन जेब हे मोबाइल रखे बर। मैं देखे नवा साड़ी आया, साड़ी के अंदर में ना एक ठन जेब हे मोबाइल रखे बर। मैं कहेंव, कइसे? अउ वो साड़ी ना पूरा अइसे गोल गोल लपेटे के जरूरत नहीं। कइसे? वो सीधा मशीन में फिट हे, बस अइसे करके कपड़ा, मतलब ना, ओमे रस्सी दे हे, तिही भर ला बांधना हे, तो पूरा साड़ी पहने के जरूरत नहीं हे। ब्लाउज घलो अलग नहीं हे, उही में जुड़े हे साड़ी में। अउ अइसे अइसे डिजाइन आ गए हे। कहे के तात्पर्य ये हे, हम सब ला बता देना चाहत हन कि आज संसार में, आज संसार में, दुनिया में कोई चीज दुर्लभ नहीं है, हर चीज उपलब्ध है। तो भवसागर पार अगर जाना है ना, तो एक ठन काम करे ल पड़ही। का काम करे ल पड़ही? अभी का पूछत रहे हो आप सब लोग? अभी का पूछत रहे हो दाई हो? देखत हो, मोला सुनत भी तो। तो कहे के तात्पर्य ये है, हम सब ला, माने हनुमान जी कहाँ गिस हे? हनुमान जी गिस हे मुंदरी धर के। तो जेकर कर जेब रही ना, वो जेब में रख ली। लेकिन हनुमान जी कोन हे? हनुमान जी हा बानर के रूप में, लेकिन बानर के रूप में ओकर कर जेब नहीं, अतका काम करे, मुंह चाप लिस। तो कोनो कोनो कथे, बंदर का जाने अदरक के सवाद, बेंदरा तो का जाने अदरक के सवाद। अच्छा, कइसे नहीं जानिस होही अदरक के सवाद ला? चाप के देखिस, खुदे जान डरही सवाद ला। लेकिन एक कहावत बने हे, बंदर का जाने अदरक के सवाद, है कि नहीं? तो बेंदरा ते नहीं जाने जी का? अरे भैया, मुंदरी कहाँ पहिरे जाथे? अंगरी में। ते कहाँ चाबे हस? मुंह में। तो ये उल्टा हो गया। हनुमान जी कथे, बाबू, दुनिया के जतेक भी मुंदरी हे, ओला अंगरी में पहिने जाथे, उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना। है? माने दुनिया में जतका भी अंगूठी हे, ओला अंगरी में पहिने जाथे, लेकिन ये अंगूठी में राम नाम लिखा है। तो ये मुंदरी कहाँ रखना चाहिए? मुख में। काबर मुख में रहना चाहिए? तब देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। यानी मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जा हानि लाभ सही है, जेहि विधि राखे राम ताहि विधि रही। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। तो हनुमान जी मुख में दबा के लेगिस मुंदरी ला, ले मुंदरी वा पार गई, चूड़ामणि अपार। तो कोनो कोनो कथे मुंदरी ल काबर लेगे जी? चूड़ामणि लाना रहिस तेकर सेती। अगर चूड़ामणि हा माता सीता के बाल में लगे रहतिस अउ कोनो वापस हनुमान जी नी लातिस, तो लंका कोनो मनखे नी मरतिस। काबर? वो ताकत रहिस हे चूड़ामणि ला। ताकत ये रहिस हे, का ताकत रहिस हे चूड़ामणि ला? ये ताकत रहिस हे कि वो ह जे कर रही ना, वो जगह आदमी के नुकसान नी होय, चीज के नुकसान होय, लेकिन आदमी मन नी मर सके। तो हनुमान जी गिस अउ जाके चूड़ामणि ला मांगिस, कथे, "माँ, मोला चूड़ामणि दे दे, अउ इहाँ लेगहूँ तब रावण मरही नहीं, चूड़ामणि के रहत ले रावण मरने वाला नहीं।" त एक ठन कथा के पीछे अनेकों कथा छुपे हुए हे। माने हनुमान जी बताना चाहत हे हम सब ला, राम काज अगर करना हे तो का करना चाहिए? अभिमान शून्य होके ऊपर उड़ो, अउ लंका ल देखिस ते ऊपरे ऊपर देखिस, याने संसार के चमक धमक ला ऊपरे ऊपर ले देखो, ज्यादा तीर में जाए के प्रयास करो तो वही फंस जाओ। काबर? ये माया तेरी बहुत कठिन है राम, दुख में सुख दिखला के बनाती, बड़ों बड़ों को गुलाम। ये माया तेरी बहुत कठिन है राम। भगवान के माया बड़ा विचित्र हे, ओकरे सेती आज एक घटना घटिस, हनुमान जी गे हे मुंदरी लेके, लेकिन चूड़ामणि धर के वापस आइस। अच्छा, चूड़ामणि धर के वापस आइस त कोनो कोनो कहिस, "सीता माता ल काबर नी लाने?" हनुमान जी कथे, "मैं लाए रहतेंव, लेकिन सीता माता मना कर दिस।" काबर? जे चीज से मोर घर वाला के नाम बढ़ही, वो चीज ल ते मत कर। कइसे? मोर घर वाला आही, रावण ला मारही अउ मोला लेगही ना, त हमर पति देव के नाम ऊंचा हो जाही। ओकरे सेती हर पुरुष ला अपन नारी, अपन पत्नी के बात मानना चाहिए। हमू मानथन भाई, का बताओ? एकर सेती कहत हंव, काबर कि हर नारी ह अपन पति ला भगवान मानथे, अउ भगवान कभी अपन भक्त मन ला नाराज नहीं करे। तेकर सेती हर पुरुष ला अपन नारी के बात मानना चाहिए। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। तहूँ माने कर बेटो आय। हाँ। तो कहे के तात्पर्य ये हे, हाँ, हनुमान जी वापस आइस, अउ आके कथे कि भगवान, हाँ, माता सीता बहुत दुखी हे, बहुत दुखी हे, तो जाना पड़ही। ये बात ला सुने के बाद भगवान कथे, "जरूर जाहूँ, लेकिन कब जाबे? जब तक विभीषण ला लात नहीं परही, तब तक मैं जाबे नहीं करूँ।" अउ उसने करिस हनुमान जी, सबके घर ला जलाइस, अउ विभीषण के घर ला छोड़ दे, तो रावण ला भोगे भेद। इहीच हरे हमर, माने घर के भेदी लंका ढाए, तो इहीच हरे कि एक लात मारी तो संत विभीषण निकल गे। जब जब हमर घर ले, हमर समाज ले कोई संत के अपमान होथे, तो भगवान से सहन नहीं होय, दौड़त दौड़त चल दिस। हनुमान जी पूछी म आग लग गे, राम जी नहीं गिस। सीता माता के हरण हो गे, राम जी नहीं गिस, लेकिन विभीषण ला एक लात पड़िस ना, तो भगवान ला तुरंत जाना पड़ गे। कहे के तात्पर्य ये हे, जो सोर सिपाही नहीं सुनी चोर कथा धर ध्यान, और जो पे होय विरोध सो अंगद को सह न सके भगवान। कभू भी ना भक्त मन के अपमान करे के कोशिश मत करे करो, अउ कोशिश ये करे करो, जो भी भिखारी आथे तेन हाथ जोड़ के निवेदन करे करो, का भैया हमर भगवा वस्त्र के अपमान मत कर, ते दूसरा कपड़ा पहिन ले जी, लेकिन भगवा मत पहिन। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। का हो गे दाई? छिपकली कि सांप? हाँ, चल, ठीक, ठीक। भरत प्रिय रामचंद्र की।